झगड़ा उस्ते के लिए। और पायरिम अंड़सका रहचर, इदे नामे दोस्त ताली खरखा चमोन। अक्कुन जे भजन नंजर। और अक्कुन अक्कुन ई बहिन गर रअनर, ये तीन, चार, पाँच ठो पद्दा तो होरमर मिलजुल के माले कर रहा। अच्छा, तो अदिन पहले सपोर्ट और मदद नन्ना रई। अदिन पहले थोड़ा सा जे उपवास अंतर के हमें तो कत्था मेना चाहता, एका सकरत थोड़ा सा बेंगो दिगे, जोर से बोलो। सबको जय धर्म। मेरा नाम सविता खलखो है और मैं सिरसा की रहने वाली हूँ। मुझे 6 तारीख को ही रात में 12 बजे पता चला था, मतलब, मेरे में सरना माँ सवार हुई थी और वही बताई कि झंडा आने वाला है घर में, पर डेट नहीं पता था कि कब आएगा। फिर ऐसे ही चलता रहा। उसके बाद में 8 दिन के बाद आया। उसके बाद में 21 दिन का उपवास मिला था और मेरे साथ साथ मेरी चाची भी उपवास की थी 21 दिन का। और हम लोग उपवास अच्छे से किए, पूजा पाठ अच्छे से हुआ, भजन वजन। और आप लोग ये प्रोग्राम देखने के लिए आए, हम लोग को बहुत खुशी मिला। ऐसे ही जहाँ धर्म के नाम पे कुछ भी होता है तो सबको मिलजुल के जाना चाहिए। हम इतने ही बोल के अपना बात को अंत करते हैं। धन्यवाद। जय धर्मेस, दव लेखा होरमर एकजुट मनके धर्म के नाम पे। हेलो। तो ईर गही उपवास जो चिचकी रहचा आयो आ तेंगा लिया। तो ईर ती हूँ, मतलब, 21 दिन के उपवास रहचा, देखिए, तेंगा दो शब्द। जय धर्मे। एंग्है नामे के सोमारी उराँव, पद्दा के सुरसा, कोडरमा, थाना मांडर। एंग्है एड़पा नू सरना आयो 21 रोज गही उपास चिचकी रहचा। अइय्या एंगा सरना आयो हुरमी तंग्है जितना भी शक्ति रई, अदिन एंगा प्रदान नंजा। और साक्षात रूप नू सरना आयो एंगन पछरी नू बिस्तार चिचकी रहचा। दुगो सिरा सिरा नालेन ता भैया बहिन लेखा चाला आयो पूरा तंग्है बिस्तार एदचा। और बाचा, एरा बेटी, एन निंग्है एड़पन बचान केरान। और एंगा एरा नीन चिन्हाई, ने हिके ने बार की बाचा। हने एन एरा हेरान, मइय्याँ उठाबअर की ख़न्ने। हन दो जना, धर्मे बबस और चाला आयो, दुयो जना उत्तर ती दक्षिण केराई और दक्षिण ती फिर उत्तर दरा किर्रियाई केराई। और आर एंगा गे बिस्तार चिच्चई और एंगा गे पूरा आशीर्वचन हुरमी इन्ना सरना आयो गने ख़क्खरा केरा। जितना भी एंग्है छवा पुतई, आयो बबई, भाई बहिन बरचका रअदई, मंच नू जितना भी भाई बंधु एंग्है बरचका रअनर, दादा बगई, गेच्छा गेच्छा राजिन ती, आर इन्ना सुरसा पद्दा सरना नू बरअर की होरमय हज मंजका रअनर, आर इन्ना दव लेखा आयो इन्ना आर गे आशीर्वाद चिओ, दुआ चिओ, और होरमय गे सौंसे जियन ती एन होरमय गे जय धर्मे बआ लगदन। ताली मल खरखो।